तो चलिए शुरू करते हैं। चल यार, अब धान वाला कटवाए बर, पूरा पानी उनी मन गिर के पूरा धान ला बर्बाद करत हवय। बोलथे तो जब पानी गिर के नहीं आय तो हार्वेस्टर नहीं बुला कि ट्रैक्टर वैक्टर नहीं आही, देख के कटवा ला तू। हाथे में लुवाल पड़े, पीछे लग ज्यादा खर्चा हो जाए हाथ में यार। 100 रुपया बनी भाई, लुवाल है। क्या बैठ हार्वेस्टर फटक दी ना, हार्वेस्टर फटक दी ना, निकले नहीं जान, उसने बर्बाद कर दी, गड्ढा वड्ढा कर दी, पूरा खराब हो जाएगा यार। चल बताओ का पता चलत हवय? मोर ये खेत ला, ओहे कर वहाँ कहा रहे, तोरे खेत ला। चल, वो छोड़ यार, चल, अब बता, का काम बुता चलत तोर? कुछ काम बुता नहीं चलत यार, ये तो माल वाल देखत हूँ, आवत नहीं है कोई माल वाल। लड़की चक्कर में मत रहिबे भाई, खराब चीज है लड़की चक्कर है। लड़की पटाबे त कतना सुंदर। नंबर उम्बर दे दे। मोरे मन, तोरे मन संग ऐसे मिल गे, जैसे पानी के कैसे लाइन मारा? बस लाइन मार, मतलब नंबर देवत रहिसे बिच्चे। तो मोटे से फोटो है पहली से, बिलासपुर के लड़की है। हाँ। तो वो तो मैं जाने कि नंबर मैं पटा। एक नंबर मार, मोला पटा दे भाई। मैं पटा दे यार। मैं पटाहूँ रे। चल मैं पटा दे। मैं पटाहूँ। अरे मैं मोबाइल ला रख ले। अरे मोबाइल ला रख ले भाई। मैं पटाहूँ मैं। बैठा जग चल। अब चल भाई, बता। और पूरी काखर रखा हुआ है।